दुख बेटी के लगेला माई के चाहे बाबूजी के मुँह के ऐसे कि नैहर आवे में गुड़ कांपे लगेला माई चाहे बाबूजी के नहीं खे तो ऐसा बुझाला कि का जाने माई नहीं खे चाहे बाबूजी नहीं खन भाई भौजाई लो उतना आदर दी कि अंदर रहेला जरूर रहेला कि वो गार्जियन सिपल के होला माने 20 गिरनी हले से कनी हां हई लो तो एक कहीं कोनो बाटल बनी लो माने काहे यहाँ का 500 ना देने हम कौन लौटा देती हम ऐसा तो बात ना कि लौटा देती भैया जौन बात बात प्रत्यक्ष कहल जाला तब का विदैया आखिर है कि जाता निकाल ले भैया 500 भैया लेके आई तो जाता ले 500 जाइबे करे हमनी से बड़ भीख मांगा रहुआ जवार में जो होले ना मिले हमने के स्टैंडर्ड भीख मांगा है जब रोड पर ना मांगी जा जनरेटर ले आओ स्टेज बनाओ समय टेंट लगाओ कुल तार रही तब भीख मांगे ले जब बलाते मांगे ले ले भैया ले भैया ले भैया स्कॉर्पियो से घूम घूम के गाड़ी से घूम घूम भीख मांगे ले जा ऐसा तो कोनो नौकरी नहीं कि हमको नहीं को चाहने की छोड़ दी आगे देखने क्या था ना फायदा दूसरा नौकरी में होगा बना हमने के खुशी होकर लोग दिला तनख्वाह देखल जाओ घूस ना ले लो पाप के कमाई ना करे लो तो मोदी जी के बराबर बचत हुई हम तब का घूस ना ले लो प्रधानमंत्री मुख्यमंत्री तो हमने के नौकरी कैसन बा कैसा खरवासो हो तो अब 30 दिन बुक रहिले का है 3 जिला पर कमांड थोड़े बा 22 जिला पर खरवासो में ठंडा पड़ेला एक जिला में दो आदमी मुई है तो 22 दूनी 44 को प्रोग्राम भइल हमारे लोगन खरमास हमारा अंतर न कोनो ना आवेला पितर पछ बजबे ना करे लोगन के चाहे खरमास चाहे पितर लेके महा महा पात्र हैं जा तिलको बारात में गावे के बा जन्मदिनों में गावे के बावे अंतिमों में गावे के सब में खाऊं के बा हमार तिलको हरू लोग अभी दुआरे पर है सवेरे विदाई लोग ना भई रहे तले हम श्राद्ध में गावे चल गए जाके भर पेट खइलर नहीं हो जा लोग कहला श्राद्ध इतना शुभ भोजन कौन होइए ना तब का वो प्रसाद हो जाला हां तिलक में खाता नहीं लो बफर सिस्टम में अरे राम राम प्रभु जी ये जगह व्यवस्था हमरा बहुत सुंदर लागल है स्टैंडर्ड मेंटेन करते हुए खान पान जन हर एक कारो के पानी धइल बटे टेबल पर बैठा के आदर से पूछ के खियावल जाता लो आ चल जाई ना शहर में जाई पहले क्वेश्चन आदर है कि हजाम जाके घुमावा सांगिया हो गइल बा बीजे हो गइल बा तब काका लोहा के बैठे लूटा में घर से पानी लेके आवेलू इज्जत से बहराऊ बैठावल जाओ त्रिपाल गिरा के तब भोजन दियाऊ ए बेरा बफर सिस्टम के है तो विधाई जी के भाई हमें का करता रहे प्लास्टिक के प्लेट लेके भीख मांगता रहता लिट्टी देता मेन मालिक कहाँ बड़े जानता नहीं गेट पर तारा मन करो तो खा तो जे खा ले बाबू जाता तो पूछता नहीं भोजन ठीक से भइल नु बहुत ठीक बा जिन जना के नहीं भेटाई व्यवस्था ठीक बा नु ठीक है भाई ने कोनो लाइन होटल नहीं खे समय के मार देखी खूब सुंदर भोजन के व्यवस्था कर दी ब्याह शादी में चावल दाल सब्जी पापड़ तिलौरी दही चूड़ा पूरी सब्जी सब बारात लेकर हुआ गोइल बनी कोनो बेटी है कि हाँ सब व्यवस्था मिल गई भर पेट खाइयो ली लोग गाँव कर लू आके सबियाना में कपारे हाथ धोइले बड़े ठगा गोइलो कुछ नायका धनी की हम ब्याह कर देले एकरा कुछ बा स्कॉर्पियो तो पर है तो चुप चुप फाइनेंस वाला खींच ले जाई लोन पर ये मर्दे हाथना सुंदर व्यवस्था बा व्यवस्था ये हो कोनो एगो फ्रूटियो देलस आ ओहे बेटी है से कह दे कि समय अनु मत गिरई हो खानो पीना मत बनई हो आ 2 क्विंटल दलमूट जोतला खेत में गिरा दो तो वो जे कहकी गए कोनो बात ना हम फटक ले एक हगो हाफ ना बंटवा दी माल चलता बड़ाई शुरू बा कैसे जाके अपना गांव में फंस गए है बड़ पुरान धनिक भाई तो ट्रैक्टर का टालियो तो पर है ना तो कहें कि पुरान की जिप्सी ही हो पुरान धनिक हमें 350 बीघा के जोतनी है तो अमीन हमें यह नपला पड़ा राकेश सिंह जी भतीजा बानी चंद्रशेखर चाचा जी के बहुत बहुत पुरस्कार वो आत्मा के शांति मिले भले चल गए अपना बेटा पतोह भतीजा सब कृपा ले रहे
जननी माल मारता में बड़ा शुरू बा छोड़ा ना जना के बोतल खर्चा कर दला ठेपी बेच कर आ जाओ जरूर जरूर हमरा कहे का परला लोग जानता हमार व्यवस्था हे महाराज आ सांझ ही माल मार लेता लो बारात में आ सवेरे पूछा का हो बेटिया के व्यवस्था कैसा रहल हम तो बेटिया के दुआरे न देखनी है भाई कहाँ रहला भाई सांझ ही एगो हाफ मार के ट्रैक्टर के टाली के नीचे सुत गए रहो अरे मतलब बढ़ी तो कचरा न जइतो चुप रह लामा लामी सुतरनी दोनों चक्का दोनों ओर से निकल जाए कैसे जगलो कैसे एगो कुकुर जगौला सब कैसे कैसे जी 4 व्हीलर बन के आइल हो आ 3 व्हीलर हो के गिलास के तली नाले डायरेक्ट मुंह पर चला देला सचाए गरम तो रहल ताकि हलवाई गलती से नमक डाल देला निमकाई नहीं हम नींबू जो होता नहीं नींबू इस समय का मारबा दही लगे घुमत चलाओ खाती पाती में दही दही अरे हमारा होम्योपैथी की दवाई चलता हटो घी अमृत हो 750 रुपया किलो बा गाय के हो आगे बढ़ा उल्टी हो बड़ा बाबा सुजी तू तो पुराने दिन से रहता रहा ले लो ए तार बाबू जी के दही घी हो ले बढ़ाओ ना तो महक तो उल्टी मार दे कोनो इज्जत नहीं खा घी चलावेला के दही चलावेला के आ उहे मुर्गा के बाल्टी लेके घूमो ना हे जब चलाओ तो तले हो जा से एक आदमी को भाई प्रणाम देगारे बढ़े नहीं हमनी बनी जा धीरे से कहता रहे कि उलाटी दही कतना इज्जत से बोलता रहे से चलावते गोइले उन्हें स्लॉटर पे कहते भाई साहब हमने के पहले हूं कहीं भेंट भाई नहीं कहते पीस दे दाऊरी हमने के पहले हूं कहीं भेंट बा दिमाग पर आवत नहीं खे तो चलावता हूं कहता हां एक बार भेंट पहले के हो को तेने से चलावते गोनी है तो भेंट आइर लहे जननी कतना इज्जत प्रतिष्ठा से बोलो सब बोला जाता है तनी हमरा के रान दे दी गर्दन काहे राने खोइबा दुगो पुरान पत्थरी होई त ना खाले बोले के ई के खाई अब तनी लय में चले के अब तो लयदारी एगो होला एगो सैड सॉन्ग होला तो भाई सजे में लागल मारे तो जो होला सजा के ना अच्छा गीत हमारे इतना गीत बदलाता दिले भैया कि गाना याद एको गो नहीं रहत ना का गाना पहले के ब्यासी बाओ हे कहीं को गाना जीवन भर गायत्री बगावतर हो गेले तार दला जाके बोरियारी 20-20 वर्ष से कहीं को गीत लोग गावत पहले इतना यूट्यूब के जमाना बा एक महीना गावत 15 दिन गावत चेंज करो तो मार्केट बिगड़ जाए एगो गॉलर ने गाना कुछ दिन पहले हम लय जानता नहीं कौन हो